राम राम सा, जय माता जी री। स्वागत है आप सभी रो आपरा यूट्यूब चैनल हिस्टोरिकल नॉलेज माथे। फिर हाजिर हां आपरे बीच में एक नवी ऐतिहासिक बात रे हाथे। बातां तो आप सूरवीरों री, दातारों री अनेकों सुणी होला, लेकिन म्हारा अण देश री एक बहन बेटी री कतरी ताकत है, अण देश री बहन दीकरी चावे तो कोई कर सके, कतरो बणो पावर है, अण बारे में आपरे बीच में एक बात प्रस्तुत करूंला। को 12 प्रकार रा what लेन हाले वणों ने बारवटिया किया करे। एक कोई बहन दीकरी रे होमे कदी अवली मीट नी मोंडे, कोई बहन बेटी जावती वे तो वणूं नैण नैण मिलान कदी बात नी करिया करे। कोई बहन बेटी री इज्जत आबरू माथे हाथ नी दे। हगा भाई ने कोई मार दियो वे न वो आन खोळा में पड़ जाए न पगों में पड़ने कह दे कि थारी गां हूँ, माफ कर दे, तो वण माथे कदी घाव नी घाले। हगा बाप ने मारियोड़ा रे माथे अगर वो पगे पड़ जाए तो हाथ नी उठावे। कदी कोई गरीब गुरबा ने नी सतावे। एड़ा 12 प्रकार रा what लेन हाले नी साहब, वणों ने बारवटिया किया करे। एड़ो ही एक मर्द राजपूत बारवटियो गीगा मैया नाम रो, जणो गुजरात रा मेंदलड़ा गांव कने गोदमा भाकर में पड़ाव पड़ियोड़ा और गोदमा भाकर रे कने नागणी गांव में नवी नवी परणीजन आयोड़ी एक 17 साल री पटेल री बेटी, जको नागणी गांव में नवी वीनणी आयोड़ी थी, विने अतरो गीगा मैया रे बारे में कोई ध्यान नी तो। गीगा मैया रा पड़ाव पड़े करसा जको खेत में हता जको पाछा घरे नी आवे ने घरे वाला खेत में नी जावे, क्योंकि गीगा मैया रो बारवटो तो घणी जूनागढ़ नवाब रे होमे हतो, पण वनो टैक्स, वनी विंगोड़ी तो जतरी भी हती वा तो हेंग नवाब ने जाती, अण वास्ते कोई करसों ने हुकूं खेती नी करण दे। एड़ो वनो नियम तो। गीगो मैया रो अतरी धाक पड़ती के ऊने से जूना लगी नारी ना भरे नीर, अरे नितरी राड़ा रीड़ ओ तो गाले हावज गीगड़ो। परवाना करसों थका जिनी जूने वातों जाय, पण गरजे डूंगर माय हमारो गाले हावज गीगड़ो भाई। अतरो वनो पावर के ऊंझाऊं लगान जूनागढ़ तक कोई गीगा मैया रो नाम हुणे तो कोई नारी नीर भरण नी ऊभी रहे, कोई पणियारी, अतरो जनो खौफ हालतो वे, एड़ा जना बारवटा हाले। लेकिन धर्म रे बारवटे चढ़ियोड़ो राजपूत बिन टाइम नागणी गांव में आयोड़ी एक परणीजने पटेल री बेटी 17 साल री, जनो घरधणी 3 दिनों खेत रे में रहगो। 3 दिन वेगा, 3 दिनों वा विचार कीधो कि 3 दिन तक तो म्हारा पतिदेव शायद ही भाई काचो जको भी फल सब्जी खेत में लागी वेला, वे जीमने रेगा वेला, रींगणा, आलू, टमाटर जको भी आता है वणूं गुजारो चला लियो। लेकिन 3-3 दिन वेगा वे घरे नी आया, लेकिन मैं घरे बेन रोटी जीमूं, आपने धोन खाऊं तो मने भी लाज आवे। सुबह जल्दी उठ आपरा पति रे वास्ते बढ़िया ग्वार फली रो साग, केरों री चटणी, नींबू रो अचार, कैरी रो अचार, बढ़िया सारी बनी भरी है, बढ़िया हाथे मोकण, ए बाजरी रा बढ़िया कीधा होगरा, कर परो न हाथे भातो घाल परो न तगारी भर और आपरे पति रे भोजन करावा वास्ते रवाने वी है वेरा माथे जावा ने। वेरा माथे जावा ने बेटी रवाने विया करे, वीनणी ज्यूं ही घरूं बारे पग दीधो और वा लारूं हऊ देखियो कठे वीर वी। विन टाइम हऊजी लारूं हक कर, अरे काला बेटा हद वीर वी? विन टाइम वा वीनणी कियो के आपरा बेटा 3 दिन वेगा अजे घरे नी आया है, तो वणों रे वास्ते भातो लेन जाऊं री हूँ, वणों ने भूख लागी वेला, 2-3 दिन तो चलो गुजारो कर लियो वेला, लेकिन अब काई जीमेला? हऊ कियो के थने ध्यान नी है, हाल तो अजे नवी आई, अठा रे बारे में की जाणे नी, अठा रे लोगां ने जाणे नी, 3 दिन ही थऊं नी रहीज्यो धणी बगर। अतरी बात कीधी, एड़ो खारो वेण हऊ बोलगी तो ही वा बेटी सहन कर लियो के घरधणी बगर थऊं 3 दिन नी रहीज्यो। एड़ी बात सुणता सताई वा बेटी सहन कर परो न आगे ज्यों ही दो कदम बढ़ाया जड़े न हऊ कियो, अरे काली रोंड हद वीर वी है, थने ठा पड़े कोनी, थारो बाप गीगो मयो लूट लई, थारो बाप गीगो मयो लूट लई। ओ शब्द हुण परो न वण बेटी रा पग रुकगा। पटेल री बेटी, कलबी पटेल री बेटी रुक परी ने कियो कोई? विन टाइम हऊ कियो, अरे काली रोंड, मुंडो लेने वीर तो वेगी भातो लेने, थारो बाप गीगो मया रा पड़ाव पड़ियोड़ा, थारो बाप लूट लई थने। आ बात हुण परी ने वा पटेल री बेटी, म्हारे देश री बेटी री खमीरात केड़ी वे, अण बारे में आपने जानकारी देणी है। पाछी ओरामूं घर में गी, घर में जा आपरो बक्सो खोलियो, बक्सा रे मोनूं खुद रे हावरा रा गहणा तो जको पैरण ने हेता जको ही पैरियोड़ा राखिया, पीर रा गहणा में पड़िया था, पीरियों रा गहणा ही पैर परा ने आप पाछी भातो ऊंसने रवाने वेगी कि हमें अगर गीगो मयो म्हारो बाप वे तो म्हारे देखणो है कि एक बाप बेटी ने कीकण लूटे, आ बात म्हारे देखणी है। अण वास्ते इतरो के हऊ ने वा वीनणी रवाने वेगी। विचार करजो, जंगल रे में एकली जावे, एकली जावे मार्ग रे में गीगा मैया रा डाकू बीच में, जिन्हां ने आज ही टाइम में आपां लोग डाकू कह सको, बारवटिया आडा फरिया गीगा मैया रा आदमी। आदमी आडा फर परा और वणे बेटी ने अतरो कियो के बेटा, थारे कने भातो है जको रख दे और थारा गहणा उतार ने रख ने पाछी रवाने वेगा। अतरी बात हुणी, वा बेटी अतरो सो पूछियो के थारे में गीगो मैयो कुण है भाई? थारे में गीगा बापू कुण है, मने तो वो बताओ। जणे कियो, म्हारे में तो गीगो मैयो एक ही नी है। तो के मैं तो गीगा मैया रा हैंगा आदमी हूँ, सब गीगा मैया रा काम करने आदमी हूँ। बिण टाइम कियो तो म्हारे तो गीगा मैया हूँ मिलणो है। के गीगा मैया हूँ मिलीजे कोनी, क्योंकि बारवटिया रा जठे पड़ाव पड़े नी, वठे कोई बहन दीकरी ने आवा री इजाजत नी वे, कोई भी बहन बेटी वठे जा नी सके, खुद री लुगाई वे नी तो भी बारवटिया रा पड़ाव पड़ियोड़ा वे तो नी जाए साहब। बारवटिया माथा उतार दे, एड़ो नियम राख ने हालता। अतरो बहन बेटी रे प्रति सम्मान हूँ वे जिंदगी जीवता। बिण टाइम वा बेटी कियो, या तो मने गीगा मैया हूँ मिला दो, नी तो मैं म्हारे ना तो थाने गहणो दूं, नी ओ भातो दूं, जाओ तो वे जको कर लो, म्हारे तो गीगा मैया हूँ मिलणो है। बिण टाइम कोई कियो रे, हमें काई करो, क्योंकि बहन बेटी है, अने माथे हाथ ही डाल नी सकां आपां, हमें गीगा मैया कने लेन जाओ तो बापू मार देला, क्यों वे कई बहन बेटी ने कीकण देना आगा भाई, ना दीदोड़ो थाने। वे जाने तो भी कोई एक आधो कियो रे भाई, आपे काई कर सको, जाने कह दो कोई बेटी माडे आई है, अने आपे कीं कह नी सको, आ बहन माडे आगी। साहब विचार करजो के चार-पांच डाकुओं रे बीच में हैंग 25-30 साल रा जवान डाकू, जणों री घरवालियां वणों रे हाथे नी थी, वणों रा परिवार वणों रे हाथे नी था, वणे बीच में 17 साल री एक पटेल री बेटी निर्भय वेने बेखौफ जाती थी। विण टाइम वणी इज्जत रो वणे कोई डर नी तो, पण आज अमुक आश्रम में ने आपणी गांव गलियों में भी बहन बेटी री इज्जत सलामत नी है नी। अणी बातों आज आपण बीच में करनी पड़े कि आपे कण समय में, कण समय में आगा। डाकुओं रे बीच में कोई बहन बेटी री इज्जत ने खतरो नी तो, आज आपणी गली गांव में भी बहन बेटी री इज्जत ने खतरो है। रात विरात टेम कु टेम बहन बेटी बाहर जावतो डरे, कदी अण बातों रो विचार करजो तो आपरे ये बातां समझ में आवेला। बिण टेम रे में गीगो मैयो आवता देखिया और बंदूक ताण परी ने चारों ओर हमें एक इशारो कीधो कि गोली बारे काढ दूं, आप कोई भी बहन बेटी ने अठे लेने कीकण आगा। बिण टेम चार ही हाथ जोड़ने कियो, बापू मैं तो नी लेने आया, आ जबरदस्ती आगी। के जबरदस्ती आगी? के हाँ बापू, माडे आगी, मैं तो मना कीधो तो के जठे बारवटिया रा पड़ाव है वठे कोई भी बहन बेटी जा नी सके। विण टाइम कियो, बेटा, अरे म्हारी बहन, थू माडे क्यों आगी बेटा? अठे थारो कोई काम है? बिण टाइम के बापू, म्हारे तो थाने खाली देखणा था। के गीगा मैया? अरे बेटा, कोई डाकुआं ने कोई देखा रा काम विया करे, बारवटिया देखा लायक नी विया करे, चुपचाप भातो रख दे, थारा गहणा उतार ने रख और रवाने वे जा। के बापू, भातो ही रख दूंला, गहणा ही रख दूंला, लेकिन पाछी रवाने तो नी हूँ। तो अरे बेटा, घरे जा परी चुपचाप भातो रख दे छोरी, और चुपचाप गहणा उतार परी ने अठूं रवाने वे और थारे घरे जाती रे, नीतर गोली काढ दूंला। बापू, गोली भले ही निकालो आप, गोली रो मने डर नी लागे, इनो मने एक रत्ती भर डर नी है। डर वेतो तो मैं अठे आवती भी नी, लेकिन हमें पाछी घरे नी जाऊं। भातो रख दूं आपरे, गहणो रख दूं, पण घरे जावा री बात तो आप भूल जाओ। बिण टेम गीगा मैया कियो, अरे बेटा, हेंगों ने ध्यान है के बारवटिया कदी कोई बहन बेटी री इज्जत आबरू माथे हाथ नी डालिया करे। मैं तो गहणा उतार ने ले लिया करूं, लेकिन कणी माथे हाथ नी डालो, थारे माथे कोई वहम नी करे, थारी इज्जत माथे कोई शक नी करे, पण थू घरे जाती रे। बिण टेम वा बेटी अतरो सो कियो के बात इज्जत री नी है, बात लोग काई केला इणी नी है, पण म्हारी काळजी भी हव जको बात कीधी नी, वा आछी पड़ गई साहब। बिण टेम गीगो मैयो कियो तो थारी हव काई कियो, वो ही म्हारो हुणनो पड़ी हमें। कियो हुणनो पड़ी थोने। के बेटा, तो बता थारी हव काई कियो तो मोने तो के। बिण टेम पटेल री बेटी अतरो सो कीधो तो के बापू, मैं घरूं जे भातो लेन रवाने वी नी, विचार करो कि 3 दिन विया आपरा अठे पड़ाव पड़िया है। म्हारो घरधणी खेत रे में वेरा माथे काम करतो, वो खेत में ही रहेगा। आज 3 दिन विया मैं नवी परणीज ने आई हूँ, 16-17 दिन विया इण गांव में परणीज ने आयो ने। म्हारो घरधणी खेत रे में 2-3 दिन तो चलो ज्यों त्यों हला दिया वेला, काचा फल फ्रूट लागोड़ा वणूं काम हला दियो। अबे मैं नवी परणीज ने आयोड़ी, मने धाप ने घरे रोटी भा सके? मैं म्हारा पति रे वास्ते भातो तैयार कर परी ने खेत में ले जावा वास्ते वीर वी, पण ओरियूं बारे पग देता म्हारी काळजी भी हव यूं कियो तो के थारो बाप गीगो मैयो लूट ले, काली रांड वीर तो वी है, पण थारो बाप थने लूट्यो सवाय छोड़ेला नी। जणे तो बेटा थारी हव यूं कियो तो थू काई कियो? बिण टेम बा बेटी अतरो सो जवाब दीधो तो मैं हव ने यूं कियो तो के हमें गीगो मैयो जो म्हारो बाप है नी, तो तो एक बाप बेटी ने कीकर लूटे, आ बात मारे देखणी है। अण वास्ते पीर रा तो गहणा मारे पैरियोड़ा ता न हावरा रा पड़िया ता, जको ही मैं पैर न आई हूँ, डबल गहणा पैर न अठे आई हूँ। हमें आप गहणा ही ललो और भात ही ललो, पण मैं घरे नी जाऊंला। पण साहब, अतरी बात हुणता ही एक वार तो जने तलवार रा झटका हूँ माथो वाढ दे, तलवार रा हजारों घाव लाग जाए या बकरारधारी तलवार हूँ हलाल कर दे तो भी जणी आंख मूं आंवू नी आवे, एड़ो भाकर वे जड़ो मरदां मरद बारवटियो गीगो मयो। अतरी सी बात हुणने टपक टपक जणा नैणों मूं आंवू गिरण ढूका ता, मूछों रे माथूं आंवू रा रेला वेगा ता। बिण टाइम गीगो मयो रोवतो रोवतो अतरो सो कियो तो कि बेटा, कठे थू मने बाप कियो? के हाँ। के मोरा परिवार बारवटियों रा तो कई दिनों वागा, मोने तो परिवार हूँ मिला रा जोंधा पड़ जावे, पण तू जको अगर मने बाप कियो है तो बेटा, बाप कदी बेटी री इज्जत आबरू माथे हाथ नी घाले, बाप कदी बेटी रो लिया नी करे, बेटी ने तो बाप दिया करे। हमें मारे कने घणा तो की है नी, लेकिन ये होना मोरों मारे कने पड़ी है, अमुक गहणा मारे कने पड़िया है, जको ये मैं तने कपड़ा में आ दूं। बिण टाइम गीगो मयो आपरे कने है तो जको धनराशि वने बेटी ने दी के बेटा, थारी हाऊ यूं कहती वे तो थारी हाऊ ने कह दीजे के थारो बाप गीगो मयो थारा एक घर माथे नी, पण आज थारा नागणी गांव रा रूंखड़ों रे हमें जो खबरी मीट मांड दे नी, तो साहब राजपूत री औलाद नी। बात मारे अतरी सी करणी है कि अण देश री 17 साल री बेटी खूंखार डाकुओं रे बीच में एकली ऊभी थी। वण टाइम वने कोई इज्जत रो खतरो नी तो, वने कोई इज्जत जावा रो कोई डर नी तो। ने हमें आजकल जको आ संस्कृति बिगड़ गई है, अण बारे में बात करणी है। वे बेटियों महाराणा प्रताप ने जन्म दे सके, वे बेटियों शिवाजी महाराज ने जन्म दे सके, वण बेटियों रे कोख मूं कोई सूरवीर और दातार पैदा वे सके। लेकिन आजकल रसोई में ऊंदरो वड़ते हैं, रसोई में तो ऊंदरो वड़गो जण मैं तो हवार की बाई मैं ही नी गी। अरे थारो भलो वे खमा, बेन थोने खमा, भला जन्मिया आप। वे आस करे मोरी औलाद कोई भारत रो उद्धार करे जैड़ी पैदा वई। हपना देखो आप, क्योंकि हक री धरती वे नी तो हक रो बीज पाके साहब, हक री माँ वेला नी तो हक री औलाद रे में लक्षण आवेला। क्योंकि धरा बिन धान ना नीपजे ने कुळ बिन माड़ू ना होय। अरे जैसल जोधा पाबू तेजा नर नीपजे, जेनी माँ होतल पदमणी होय। साहब, हक री माँ वई, हक री जनेता वई तो हक री औलाद रो जन्म वेला अण धरती रे माथे। आ बात मारे आप लोगों रे बीच रे में करणी है। बिण टाइम रे में वा बेटी पाछी रवाने वे जावे, गीगा मैया कनू हंसती हंसती रवाने वे। बिण टाइम गीगो मैयो यूं कियो तो कि बेटा, थू मने बाप कियो, आ बात तो थारी मैं मान ली कि बाप बेटी माथे कदी हाथ नी डाले, बाप बेटी रो कदी लिया नी करे, पण बेटा, बाप भूखो वे तो बेटी रोटी तो जिमावे, हाँ। बिण टाइम के अरे लो बापू लो, आप विराजो नी। वा पटेल री बेटी भातो नीचो रखने हैंग डाकुओं ने आराम हूँ जिमाया था, हैंग बारवटिया भोजन करियो, गीगो मैयो भोजन करवाने बैठा और बेटी पाछी रवाने वेगी कि बेटा थोड़ी देर रुक, ए वासण थारा लेने जा, नीतर काले थारी हाऊ यूं कहला कि थारो बाप तो मारा ठीकरा ही राख लिया, मारा वासण ही पाछा नी दीधा, अण वास्ते थोड़ी देर रुक जा, ए वासण लेन जा। साहब, बेटी हंसती हुई पाछी घर आई और हाऊ ने आ बात बताई। बिण बाद में कदी गीगो मैयो नागणी गांव रे हमें आंख उठान नी देखी। साहब, ए बातों अण धरती री है, एड़ी बेन बेटियों री आ धरती है। विचार करो, आपे कण जागा हूँ कण जागा माथे पूगा हो। आज री टाइम रे में बेन बेटियों ने हगा माइतों रे हमें कीकर बोलणो, अण बात रो ध्यान नी है। हगा माइतों रे हमें काई जवाब देणो, इण चीज रो नॉलेज नी है। फोन ले लेन 2.5-2.5 घंटा हमें बैठी रहे और माइत बैठा बैठा, ओ, मारी बेटी तो घणी होशियार वेगी। अरे बेटी रा बापों, थोड़ो संस्कार राख लो घर में, तो काले उठने अमुक बातां जको आपां देखणी में नी वेला। बहुत बढ़िया बात है, क्योंकि संस्कृति जीवित राखोला नी तो साहब वो धर्म जीवतो रहेला। अब आपने और की ज्यादा कहणो नी है, फिर मिलाला आप हूँ एक नवा वीडियो रे हाथे, एक नवी ऐतिहासिक बात रे हाथे। अगर वीडियो पसंद आवे तो लाइक करजो, शेयर करजो और कमेंट में आपरी राय देणी बिल्कुल मत भूलजो, ताकि आप हूँ और भी बेहतर ढंग हूँ जुड़ सकाला। जब तक रे वास्ते जय माता जी सा।